औज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का एक सादा साहिब था जो बहुत उदास और गमगीन था। एक दिन रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उसे मदीना के बाज़ार में जाते हुए देखा तो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने दबे पाँव पीछे से उसके पास गए और उसको अपने बाजू में जकड़ लिया और बोले। मोहतरमा नाज़रीन, आज की इस वीडियो बहुत ही अहम वीडियो है, क्योंकि आज की इस वीडियो में हम आपको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की वो आदत मुबारका के बारे में बताने जा रहे हैं जो कि आपको हम बताएंगे कि हमारे प्यारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रोज़मर्रा ज़िंदगी में क्या क्या मुबारक आदतें थीं, जो कि हर मुसलमान को ये जानना बहुत ज़्यादा ज़रूरी है कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की इत्तबा लाजिम है। इसलिए हर मुसलमान को चाहिए कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आदत और सीरत से वाकिफ़ हों, ताकि अब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की मुकम्मल इत्तबा कर सकें। वीडियो को अमल की नीयत से आखिर तक ज़रूर देखिएगा, आपको इंशाअल्लाह बहुत ज़्यादा फ़ायदा होगा। और नाज़रीन इकराम, आपसे सभी एक छोटी सी गुजारिश है कि आप जल्दी से इस वीडियो को लाइक कर दीजिए, और अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को जल्दी से सब्सक्राइब कर लीजिए, क्योंकि हम आपके लिए आपकी ही ज़रूरत के हिसाब से वीडियोस लाते रहते हैं और आपके लिए दुआएं करते हैं। नाज़रीन रिवायत मुताबिक है कि रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिस्म और लिबास की तहारत और सफाई का बेहद ख्याल रखते थे। कभी कभार आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का बाल भी बढ़ा लेते थे, मगर बालों को नहायत साफ़ सुथरा और कंघी से सवार के रखते थे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तेज़ चलते थे, हत्ता कि उनके सहाबा इकराम रिज़वानुल्लाह अलैहि अजमाइन को उनके साथ कदम से कदम मिलाने में दिक्कत पेश आती थी, मगर वो गुफ्तगू नहायत आहिस्ता करते थे। एक रावी के मुताबिक नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इतना ठहर कर बोलते थे कि उनके हर लफ्ज़ का एक एक हर्फ आसानी से गिना जा सकता था, क्योंकि रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुंह से निकलने वाला हर लफ्ज़ कानून था। लिहाजा वो चाहते थे कि वो जो कुछ भी कहें सुनने वाले को उसको बहुत अच्छी तरह से समझ लें। मोहतरमा नाज़रीन, हमारे प्यारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सादा और सस्ता ज़बान इस्तेमाल करते थे। ख्वाह वो किसी के फ़र्द से गुफ्तगू कर रहे हों या मुसलमानों के इज्तिमा से ख़िताब कर रहे हों, उनका तर्ज तकल्लुफ़ हर तरह की तसना से पाक होता था। नाज़रीन, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की नहायती सादगी ज़िंदगी बसर करते थे। वो अपने जूतों की खुद मरम्मत करते थे, अपनी बकरियों का दूध होते थे। इस काम के लिए उन्होंने अपने खादिम को कभी तकलीफ़ देना भी गवारा न करते। उनके जाती खादिम हज़रत अनसर रज़ियल्लाहु ताला अन्हु का कहना है कि मैंने 10 साल नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत अक़दस में गुजारे हैं। उन्होंने मुझसे एक बार भी नहीं पूछा कि तुमने ये काम क्यों नहीं किया। वो हमेशा मुझे नहायत शफ़क़त फरमाते। रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आदत मुबारका यह थी कि आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम नन्हे मुन्ने बच्चों से बहुत ज़्यादा प्यार करते थे, और जहाँ कहीं भी बच्चों को देखते थे तो बहुत ज़्यादा खुश हो जाते थे, और यहाँ तक कि बच्चों को हंसाने के लिए उनसे कभी कभी मजाक भी करते थे फितरी तौर पर। और हमारे प्यारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने नवासे हज़रत हसन और हज़रत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु से भी बहुत बेहद मोहब्बत करते थे। बसा औक़ात वो नमाज के दौरान उनमें से एक को बाजू में उठा लेते थे। जब आप रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सजदे में जाते तो अपने नवासे को पास खड़ा कर लेते और सजदे से उठकर फिर उसको अपने गोद में ले लेते। जब दोनों बच्चे ज़रा सयाने हुए, थोड़े बड़े हुए, तो मस्जिद नबवी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम मस्जिद नबवी में सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में इधर उधर दौड़ते फिरते। बाद जमात के दौरान कभी कभार वो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की टांगों से गुजर जाते। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनको कुछ न कहते। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर एक से मुशफ़िक़ाना बर्ताव करते, हत्ता कि मम्मर ख़वातीन उनसे लंबी बहस सरोपा बातें भी करती, मगर एक रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कोई उक्ताहत महसूस न करते।
सुभान अल्लाह, क्या शान है मेरे नबी की, क्या शान है मेरे प्यारे आका रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की, क्या औसाफ़ हमीदा हैं। रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आप सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की आदत मुबारक ये भी थी कि सफ़र के दौरान वो काफ़िले के हर फ़र्द के साथ राब्ता रखते, बार बार लोगों के पास जाते रहते ताकि वो खुश रहें। ऐसे ही एक मौके पर जब वो अपने पुराने दोस्त हज़रत जाबिर रज़ी अल्लाह अन्हु के पास गए तो वो अपने बूढ़े ऊँट पर सवार होकर जा रहे थे, तो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने खुद इस पर संजीदगी तारी कर ली कि कोई भी देखने वाला समझ सकता था कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मजाक फरमा रहे हैं। फिर उन्होंने हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला से कहा कि क्या तुम अपना ऊँट मेरे हाथ फ़रोख्त करना चाहते हो? उन्होंने कहा हाँ, मगर एक शर्त पर कि मैं ऊँट मदीना वापस जाकर आपको सपोर्ट कर दूंगा। हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु जवाब दिया कि आप इसका क्या लोगे? तो आप बताइए, 1 दिरहम में बेचोगे? रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा, ए अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क्या आप मुझे लूटना चाहते हैं? हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हा ने पुकारा, नहीं तो चलो 2 दिरहम में ले लो। हरगिज़ नहीं। तो चलो 3-4-5 दिरहम। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कीमत बढ़ाई और बिल आखिर 40 दिरहम तक पहुँच गए और हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु से रज़ामंद हो गए। फिर उन्होंने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने चंद इधर उधर की बातें की, फिर काफ़िले में किसी और शख्स से मुलाकात के लिए रवाना हो गए। मदीना पहुँच गए। हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु अपनी जोजा से तमाम माजरा कह सुनाया और बताया कि किस तरह दौरान सफ़र रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से खुशगवार मुलाकात हुई। नेक वक्त कुछ ज़्यादा ही मोहताज थी और उन्होंने हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हा से इस्रार किया कि वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बात को मजाक व तसव्वुर ना करें, बल्कि ऊँट रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के घर ले जाएं। जब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इत्तला मिली कि वो मुस्कुराए और उन्होंने अपने खजानचे को हुक्म दिया कि जाबिर को 4 दिरहम अदा कर दिए जाएं। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वो ऊँट बतौर तोहफ़ा दोबारा हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु को हवाले कर दिया। यह ऊँट उसके बाद भी कई साल तक जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु के पास रहा। जब भी हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु को इस बात का वाक़या की याद आती तो वह रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इस यादगार तोहफ़े को देखते तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की याद में खो जाते। दोस्तों, मोहतरमा नाज़रीन, अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जानवरों पर भी बहुत बड़ी शफ़क़त फरमाते। एक रोज़ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ौज दस्ते की हमरा में जा रहे थे तो एक सहाबी हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास किसी परिंदे के छोटे छोटे बच्चों को लाया और उसकी माँ भी साथ में थी। तो रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उससे पूछा कि, तो सहाबी ने बताया कि मैं इन बच्चों को मैंने इन घोंसले में देखा और मैं उनके करीब गया तो उनकी माँ परवास कर गई और मैं इन तमाम बच्चों को अपने साथ रुमाल में लपेट कर ले आया। लेकिन जब मैं इन बच्चों को लेकर चला रास्ते में तो मैंने देखा कि इन बच्चों की माँ भी मेरे सर पर मंडराने लगी और जब मैंने फिर रुमाल को ज़मीन पर रखकर खोल दिया तो माँ अपने बच्चों के पास आकर बैठ गई। तो मैंने भी बच्चों के साथ उनकी माँ को भी रुमाल में लपेट कर ले आया। अब ये सब आपके सामने है। तो हमारे प्यारे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबी को हुक्म दिया कि फ़ौरन जाए और बच्चों को उसकी माँ के समेत उसके घोंसले में छोड़ कर आए। इसी तरह एक मरतबा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक फ़ौज हमरा जाते हुए देखा कि एक कुतिया को देखा कि वह कुतिया अपने कुतिया के बच्चे का माँ दूध पी रहे हैं। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक सिपाही को कुतिया के पास खड़ा कर दिया और उसको हुक्म दिया कि सारी फ़ौज गुजरने तक वह इस कुतिया जानवर के पास खड़ा रहे ताकि इसको कोई भी परेशानी न हो। एक रोज़ मदीना में एक ऊँट भागता हुआ आया, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने घुटने टेक कर बैठ गया और फ़ौरन ही चंद अफराद भी वहाँ पहुँच गए। तो वो जो ऊँट को पकड़ना चाहते थे तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने माजरा पूछा तो उन्होंने बताया कि यह ऊँट बहुत ज़्यादा बूढ़ा हो गया है
اور اب وہ کسی کام کا نہیں ہے اور وہ کنویں سے پانی کھینچنے میں بھی کام نہیں آتا، تو چنانچہ ہم اس کو ذبح کرنا چاہتے ہیں۔ تو یہ بات سن کر ہمارے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو اونٹ پر رحم آ گیا، تو انہوں نے ان سے کہا کہ اس کو چارہ گاہ میں چھوڑ دو، اتنے تمہاری طویل ایک عرصے تک خدمت کی ہے۔ تو اونٹ کے مالک کو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی بات سے متفق ہو گئے اور اونٹ کو واپس لے گئے۔ محترمہ ناظرین، ایک روایت میں آتا ہے کہ ایک سفر کے دوران ہمارے حضور صلی اللہ علیہ وسلم چند دوستوں کے ہمراہ تھے۔ انہوں نے صحرا میں ملنے والے ایک گڑھڑیے سے بھیڑ حضور صلی اللہ علیہ وسلم کے رفیق سفر نے کہا کہ میں ایک بھیڑ کو ذبح کر لیتا ہوں تو میں اس کی کھال اتار لوں گا۔ تو دوسرے صحابی نے ذمہ داری لی اور تیسرے صحابی نے گوشت پکانے کی اور کھانا تیارنے کی حامی بھر لی۔ ہر ایک نے کچھ نہ کچھ کام اپنے ذمے لیا۔ تو اللہ کے رسول حضور صلی اللہ علیہ وسلم نے کہا کہ میں جا کر خشک لکڑیوں کا انتظام کرتا ہوں۔ تاہم تمام صحابی رضوان اللہ اجمعین جو کہ موجود تھے، کہ انہوں نے کہا کہ اے میرے پیارے رسول صلی اللہ علیہ وسلم، یہ کام ہم سبھی کر لیتے ہیں، مگر رسول صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ میں لکڑیاں ضرور لاؤں گا، یہ مناسب معلوم نہیں ہوتا کہ آپ سب لوگ کام کریں اور میں کوئی کام مدد نہ کروں۔ تو ناظرین، یہ ہے اوصاف اور عادت ہمارے پیارے رسول صلی اللہ علیہ وسلم کی، جو کہ دو جہاں کے بادشاہ ہیں، لیکن آج کسی کو بھی چھوٹا سا مرتبہ مل جائے تو حکمرانی شروع کر دیتا ہے اور اپنے ساتھیوں کا کام کرنے کو توحید سمجھتا ہے۔ حالانکہ یہ تو اللہ جرفی ہے کہ ہم سب مل کر کام میں شامل ہو جائیں۔ یہی ہمارے لیے ہمارے پیارے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کی تعلیم بھی ہے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم کی عادت میں ایک یہ بھی آتا ہے کہ ہمارے پیارے حضور صلی اللہ علیہ وسلم حضور صلی اللہ علیہ وسلم نے صحابہ اکرام رضوان اللہ اجمعین سے مذاق بھی فرمایا کرتے تھے اور صحابہ اکرام رضوان اللہ اجمعین سے لطف بھی اٹھاتے۔ حضور صلی اللہ علیہ وسلم کا ایک سدا لوح سا صحابی تھا جو کہ خوش روح نہ تھا۔ ایک دن رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے اسے مدینہ کے بازار میں جاتے ہوئے دیکھا، تو ہمارے پیارے حضور صلی اللہ علیہ وسلم ایک دبے پاؤں اس کے پاس گئے اور اس کو پیچھے سے اپنے بازو میں پکڑ لیا کہ کیا کوئی یہ غلام خریدنا چاہتا ہے، اور بولے کیا کوئی یہ غلام خریدنا چاہتا ہے؟ تو صحابی نے گردن بول کر دیکھا کہ اس کو کتنے بازو میں لے لگائے۔ ہمارے حضور صلی اللہ علیہ وسلم کو دیکھ کر اس کی خوشی کا ٹھکانہ نہ رہا۔ اس نے اپنی کمر حضور صلی اللہ علیہ وسلم کے سینے کے ساتھ زور سے لگاتے ہوئے کہا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، اس غلام کی فروخت سے آپ کو کچھ زیادہ رقم نہیں مل پائے گی۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے اس کو چھوڑ دیا اور بولے، مگر خدا کی نظروں میں قدر و قیمت بہت زیادہ ہے۔ دوستو، ایک روایت میں آتا ہے کہ ایک روز ایک اجنبی ہمارے پیارے رسول صلی اللہ علیہ وسلم کے پاس آیا اور ہمارے رسول صلی اللہ علیہ وسلم نے اسے کھانا کھلایا اور رات گزارنے کے لیے بستر بھی دیا۔ وہ کوئی نادان دشمن تھا، اس نے بستر خراب کر دیا، صبح ہوتے ہی فوراً وہاں سے چلا گیا۔ ہمارے پہلے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے اپنے تصوراتی دشمنی کا انتقام لینا چاہتا تھا۔ کچھ دور جا کر اسے احساس ہوا کہ وہ اپنی تلوار تو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے گھر میں ہی چھوڑا ہے۔ چنانچہ وہ واپس آیا تو اس نے دیکھا کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے مہمان کو آتے دیکھا تو اس کی تلوار اٹھا کر اس کے حوالے کر دی۔ اجنبی کو ملامت تک نہ کی کہ اس کی نادان اجنبی کو حضور صلی اللہ علیہ وسلم کے اس شخص کا اخلاق کا اتنا اثر ہوا کہ اس نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سے معافی طلب کی اور کلمہ پڑھ کر مسلمان ہو گیا۔ میرے پیارے دوستو، اسی طرح کی ایک اور روایت ہے کہ ایک روز مسجد میں ہمارے پیارے رسول صلی اللہ علیہ وسلم نے ایک شخص کو دیکھا کہ جس کی داڑھی الجھی ہوئی تھی اور سر کے بالوں میں کنگھی تک نہیں تھی۔ یہ دیکھا ہمارے رسول صلی اللہ علیہ وسلم نے پھر اسے مسجد سے باہر جا کر پھر اس سے کہا کہ اسے مسجد سے باہر جا کر منہ دھونے اور بالوں میں کنگھی وغیرہ کرنے کو کہا۔ جلد ہی وہ حجام کی دکان سے واپس آیا تو حضور صلی اللہ علیہ وسلم نے
کہا کہ کسی خوفناک شیطان کی مانند نظر آنے سے کیا بہتر یہ نہیں کہ ایک موقع رسول صلی اللہ علیہ وسلم نے ایک مسلمان کو نہایت خستہ حالت میں دیکھا، اس کے کپڑے پھٹے ہوئے تھے اور بدن پر جھول رہے تھے۔ جب اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے اسے ایسی حالت میں دیکھا اور اس کا سبب پوچھا تو اس نے بتایا، یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، میں کوئی غریب شخص نہیں، اللہ نے مجھے کافی دولت دی ہے، مگر میں سب کچھ اللہ کی راہ میں لٹا دیتا ہوں اور خود جھوٹے موٹے پہ اکتفا کرتا ہوں۔ اس پر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، یہ کوئی اچھی بات نہیں ہے۔ اللہ تعالیٰ نے اپنے بندے کو جن نعمتوں سے نوازا ہے، وہ بندے کو ان نعمتوں سے متفید ہوتے دیکھنا بھی پسند کرتا ہے۔ محترمہ ناظرین اکرام، آپ نے ملاحظہ کیا کہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی عادت میں مذاق بھی شامل تھا اور